प्री-sermon presentation Guru Natak Global गोंयचो आवाज. संसारात येताना सगळी आमी आसतात नेणार थोडे भौशीक तो सोज मोता आपूण जाणार तोरी आसतना शिकलेले वागता चल्ल्या पोरी जावन भाय बरे जिवीत दिवपी जेजू आमचो सोर माय पाय आमकां वाडयता ती घडोवन पोता कितें बरें कितें वायट घालता आमच्या मनांत छातीचें दूद आमकां दिता दवरून आमकां आपल्या गागया रीण फारीक करूंक जायना दवरया आमी मनांत माय पाय आमकां वाडयता ती घडोवन पोता कितें बरें कितें वायट घालता आमच्या मनांत चावेचें दूद आमकां दिता दवरून आमकां आपल्या गागयांत रीण फारीक करूंक जायना दवरया आमी मनांत. इस्कोलाक वेतात वर्सांचा तोस चार थंयसर आमकां मेवतात भुरगीं साबार टिचर मनांत घालता आसा तें पुस्तक खुशाल जावन दारा वेतात इस्कोलचा तोच काबार पोरीला क्रिस्प दिवचो टिचर सांगता शिकोन व्हडलो जावचो आशा दाखयता कितें आवड आसल्यार तकलेन आमच्या घालता आपलीच भुरगीं जाल्ल्या पोरी टिचर शिकयता पोरीला क्रिस्प दिवचो टिचर सांगता शिकोन व्हडलो जावचो आशा दाखयता कितें आवड आसल्यार तकलेन आमच्या घालता आपलीच भुरगीं जाल्या पोरी टिचर शिकयता. वर्सां जीन्साक
पुस्तकाची समजोणी आमकां दितात जेजूच्या गोवाय आमी जावं पाद्री आशेतात माय टिचर तुमकां मान बागोयता माय पाय टिचरीक पाद्रीक वागणटा ते गाय आमची बुन्याद सांगोन दिता माय पाय टिचर पाद्री महान तुमी वळखता देखून आमच्या कातारांतल्यान तुमकां मान बागोयता आमच्या कातारांतल्यान तुमकां मान बागोयता